घर माँ गला घर परिस्थिति कौन हुए मत यदि फिलिंग्स आई मुझे कहे बाकी एवं रिसेंटली मो माँ जाते काउरिया भार नहीं कि नयागढ़ जाते 2 दिन भाई मात्र बाकी सी जो कम प्रतिदिन करती रोषेबास आरंभ कर गाई गुआल पर्यटन मत से कम गुड़ा करा पड़ता बाकी गाई गुआल काड़ू काड़ू आ गमाता कथा कहबनी सिंहटा मारदेला भाजु से बाजिला एत जोर मुंडा पिंधला बस कांदिनी आंदिनी जे कि माँ कथा मन पड़े से चचड़ी भी रातिर मार्ला आ बाकी कथा मन पड़ेगा जे कि आम यही कमटा 2 दिन मात्र करना जे कि माँ प्रतिदिन प्रति वर्ष से कम सब करती आ निज कथा के पचारे निज छुआ खाई सारा ना निज छुआ देह भल अच्छी ना ना फैमिली खबर बुझे आ बाकी निजे के खाई ना ठीक नहीं कि छुआ गुड़े रखी मो छुआ आसने खाए मो छुआ देह भल अच्छे ना सब कल कर पचारे तो देह भल अच्छी टिके तो देह खराब हो कौन है धन तोर कौन है ये कही भिडियोटा स्पेशली तुम माँ एत माँ को दिल से भल पाऊ गोटे लाइक करके शेयर करी कमेंट लिखिदेव लव यू माँ आ बाकी लास्ट को बात से कहमी ए माँ परी दुनिया कई भी हेबेनी माँ परी किए हब रही जय जगन्नाथ। हाँ।